Presented by Hi-Fi Music. मुहम्मदी सामने से रहे गुजरल जोहिया से ओकरा पर नजर जे पड़ल। हाँ हमरे सामने से रहे गुजरल जोहिया से ओकरा पर नजर जे पड़ल रहे। सुहूरत उनकर सावा लाखवाली रहे। सूरत उनकर सावा ललकी फराकवाली दिलावाले गइल ललकी फराकवाली दिलावाले गइल ललकी फराकवाली। सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो आदापुर दिलावाले गइल ललकी ललकी फराकवाली दिलावाले गइल। गजबे के लागत रहे गोदे गोदे गाल हो पतो न चलल कब लेली दिल निकाल हो। आए हो गजबे के लागत रहे गोदे गोदे गाल हो पतो न चलल कब लेली दिल निकाल हो। बड़ी शोभत रहे उन पर कानवाली बड़ी शोभत रहे उन पर कानवाली। हो दिलवाले गइल हो दिलवाले गइल हो दिलवाले गइल पतर की फराकवाली दिलवाले गइल ललकी फराकवाली दिलवाले गइल गोरकी फराकवाली। मिक्स बाय अरमान राज। दिलवाले गइल ललकी ललकी फराकवाली दिलवाले गइल। दिल के बेचैनी उमा ढाके चली गइली का जाने कहवन जादू याद हम पे कइली। आए हो दिल के बेचैनी उबा ढाके चली गइली का जाने कौन जादू भाई हम पे कइली। राइटर मुमताज बनी है उहे घरवाली फैशन आदमान बनी है उहे घरवाली। हो दिलवाले गइल हो दिलवाले गइल हो दिलवाले गइल है गोरकी फराकवाली दिलवाले गइल पतर की फराकवाली दिलवाले गइल ललकी फराकवाली। हमरे सामने से रहे गुजरल जोहिया से ओकरा पर नजर जे पड़ल रहे। सुहूरत उनकर सावा लाखवाली रहे। सूरत उनकर सावा लाखवाली दिलवाले गइल हो दिलवाले गइल हो दिलवाले गइल ललकी फराकवाली दिलवाले गइल ललकी फराकवाली दिलवाले गइल ललकी फराकवाली। सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो आदापुर।